धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे।
धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुधर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुधर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुधर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुधर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुधर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुधर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुधर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुधर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुधर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुधर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुधर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुधर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुधर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुधर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुधर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुधर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुधर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुधर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे।
धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे।
धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे।
धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे।
धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुधर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुधर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुधर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुधर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुधर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुधर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुधर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुधर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुधर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुधर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुधर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुधर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुधर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुधर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुधर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुधर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुधर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुधर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे।
धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे।
धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे।
धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे।
धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ काले भैरवं भजे।
धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं तो धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशे शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे।